آج ہم بات کریں گے ایک ایسی سبزی یا پھل کے بارے میں جو ہر گھر کی ضرورت ہے، ہر کچن کی زینت ہے اور ہر کھانے کا ذائقہ بڑھاتا ہے، اور وہ ہے ٹماٹر۔ بظاہر سادہ سا نظر آنے والا یہ سرخ رنگ کا پھل درحقیقت صحت کا خزانہ ہے۔ لوگ اسے سالن میں ڈال کر کھاتے ہیں، سلاد میں شامل کرتے ہیں، چٹنی بناتے ہیں یا کیچپ کی شکل میں پسند کرتے ہیں۔ مگر کیا آپ جانتے ہیں کہ اس چھوٹے سے ٹماٹر میں کتنا بڑا فائدہ چھپا ہے؟ آج کی ویڈیو میں ہم تفصیل سے جانیں گے کہ ٹماٹر ہماری صحت، خوبصورتی، جسمانی نظام اور بیماریوں سے بچاؤ میں کیا کردار ادا کرتا ہے۔ تو چلیں، دیر کیے بغیر شروع کرتے ہیں، ٹماٹر کے حیرت انگیز فائدے۔ حصہ 2، غذائی اجزاء کی مکمل تفصیل۔ ٹماٹر صرف ذائقہ نہیں بلکہ مکمل غذائیت بھی ہے۔ اس میں شامل اہم اجزاء درج ذیل ہیں۔ 1، وٹامن سی۔ یہ ایک طاقتور اینٹی آکسیڈنٹ ہے جو مدافعتی نظام کو مضبوط بناتا ہے، زخموں کو جلد بھرنے میں مدد دیتا ہے اور جلد کو صاف رکھتا ہے۔ 2، وٹامن اے۔ آنکھوں کی روشنی برقرار رکھنے کے لیے اہم۔ یہ بینائی کو تیز کرتا ہے اور آنکھوں کی بیماریوں سے بچاؤ میں مدد دیتا ہے۔ 3، وٹامن کے، خون جمنے کے عمل کو بہتر بناتا ہے، ہڈیوں کو مضبوط کرتا ہے۔ 4، فولک ایسڈ۔ وٹامن B9 خاص طور پر حاملہ خواتین کے لیے اہم کیونکہ یہ بچے کی نشو و نما میں مدد دیتا ہے۔ 5، پوٹاشیم۔ دل کی دھڑکن کو کنٹرول میں رکھتا ہے، بلڈ پریشر کو نارمل رکھتا ہے۔ 6، لاکوپین۔ ٹماٹر کا خاص ترین جزو۔ یہ ایک قدرتی کیمیکل ہے جو ٹماٹر کو سرخ رنگ دیتا ہے اور کینسر سے بچاؤ، دل کی صحت اور جلد کی خوبصورتی میں مدد دیتا ہے۔ حصہ 3، جسمانی و دماغی صحت پر فوائد۔ اب ہم بات کرتے ہیں ان فوائد کی جو ٹماٹر کو قدرتی دوا بناتے ہیں۔ 1، دل کی حفاظت۔ ٹماٹر میں لاکوپین، پوٹاشیم اور فائبر دل کو مضبوط بناتے ہیں۔ یہ کولیسٹرول کی سطح کو کم کرتے ہیں، دل کی شریانوں میں رکاوٹ کو روکتے ہیں اور ہارٹ اٹیک کے امکانات کو کم کرتے ہیں۔ 2، کینسر سے بچاؤ۔ تحقیقات کے مطابق ٹماٹر میں موجود لاکوپین خاص طور پر پروسٹیٹ، پھیپھڑوں اور معدے کے کینسر سے بچاؤ میں مفید ہے۔ یہ سیلز کی غیر ضروری افزائش کو روکتا ہے۔ 3، جلد کو جوان بنانا۔ ٹماٹر جلد پر لگایا جائے یا کھایا جائے، یہ جلد کو UV ریز سے تحفظ دیتا ہے، داغ دھبے کم کرتا ہے اور جلد کو چمکدار بناتا ہے۔ بلیک ہیڈز، دانے اور اوپن پورس کے لیے ٹماٹر کا رس بہت مفید ہے۔ 4، وزن کم کرنے میں مددگار۔ کم کیلوریز، زیادہ فائبر اور پانی سے بھرپور، ٹماٹر پیٹ بھرا رکھتا ہے۔ یہ میٹابولزم کو بہتر کرتا ہے اور چربی کو گھلانے میں مدد دیتا ہے۔ 5، شوگر کنٹرول۔ ٹماٹر گلیسیمک انڈیکس میں کم ہوتا ہے، اس لیے شوگر کے مریض اسے بغیر فکر کھا سکتے ہیں۔ یہ خون میں شوگر کی سطح کو کنٹرول میں رکھتا ہے۔ 6، بینائی کے لیے مفید۔ وٹامن اے آنکھوں کی خشکی، دھندلا پن اور رات کو نظر نہ آنے کی شکایت میں فائدہ دیتا ہے۔ 7، ذہنی سکون اور تناؤ میں کمی۔ ٹماٹر میں موجود اینٹی آکسیڈنٹس دماغ کو فری ریڈیکلز کے نقصان سے بچاتے ہیں جو کہ ذہنی تناؤ کا سبب بنتے ہیں۔ اس سے نیند بہتر ہوتی ہے اور ذہن پر سکون آتا ہے۔ 4، خوبصورتی میں استعمال۔ ٹماٹر کا استعمال خوبصورتی میں بہت مؤثر ہے، خاص طور پر جلد اور بالوں کے لیے۔ 1، چہرے پر ٹماٹر لگانے کے فائدے۔ ٹماٹر کا رس چہرے پر لگانے سے داغ دھبے کم ہوتے ہیں، جلد کا رنگ نکھرتا ہے، سن ٹین دور ہوتا ہے، چہرہ چمکدار اور صاف ہوتا ہے۔ طریقہ استعمال: آدھا ٹماٹر کاٹ کر چہرے پر 10 منٹ تک رگڑیں اور پھر دھو لیں۔ یہ عمل ہفتے میں 2 بار کریں۔ 2، بالوں کے لیے فائدہ مند۔ ٹماٹر کا رس سر کی جلد پر لگانے سے خشکی کم ہوتی ہے، بالوں میں چمک آتی ہے، بال گرنا کم ہوتے ہیں۔ ٹماٹر میں وٹامن اے، سی اور کے ساتھ ساتھ پوٹاشیم اور فولیٹ بھی پائے جاتے ہیں جو بالوں کی صحت کے لیے نہایت اہم ہیں۔
विटामिन सी बालों की जड़ों को मजबूत करता है और खून की रवानी को बेहतर बनाता है, जिससे बालों की अफजाइश में इजाफा होता है। विटामिन ए खोपड़ी को नमी फराहम करता है, जिससे खुश्की कम होती है और बाल सेहतमंद नजर आते हैं। टमाटर में पाए जाने वाले एंटीऑक्सीडेंट्स बालों को फ्री रेडिकल्स से बचाते हैं, जो कि बालों के गिरने की एक बड़ी वजह है। टमाटर का रस अगर खोपड़ी पर लगाया जाए तो ये बालों के गिरने को कम करने में मददगार साबित हो सकता है। इसके अलावा टमाटर में मौजूद लाकोपीन बालों को अंदरूनी तौर पर मजबूत बनाता है, जिससे वो कमज़ोर होकर झड़ने से बचते हैं। टमाटर का इस्तेमाल बालों में कुदरती चमक और नरमी लाता है। अगर टमाटर के रस को शैम्पू से पहले बालों में लगाया जाए तो ये न सिर्फ बालों को साफ करता है बल्कि इन्हें नरम और चमकदार भी बनाता है। इसकी तेजाबी खासियत खोपड़ी की पीएच सतह को मुतवाज़िन करती है, जो कि सेहतमंद बालों के लिए ज़रूरी है। टमाटर मिदे के लिए निहायत मुफीद ग़िज़ा है। इसमें वाफिर मिक़दार में फ़ाइबर पाया जाता है जो निज़ाम हाज़िमा को बेहतर बनाने में मदद देता है। फ़ाइबर खुराक को हज़म करने में आसानी पैदा करता है और काबाज़ जैसे मसाइल से बचाता है। टमाटर में मौजूद कुदरती तेज़ाब मिदे के तेज़ाब को मुतवाज़िन रखता है, जिससे तेज़ाबियत, बदहज़मी और गैस के मसाइल कम होते हैं। इसके अलावा टमाटर में एंटीऑक्सीडेंट्स खुसूसन लाइकोपीन पाया जाता है, जो मिदे की झिल्ली को नुकसानदह असरात से महफूज रखता है। टमाटर का इस्तेमाल मिदे की सफाई के लिए भी मुफीद समझा जाता है। ये फालतू जहरीले मादों को खारिज करने में मदद देता है, जो अक्सर मिदे की खराबी और अल्सर का सबब बनते हैं। टमाटर का रस पीने से मिदे में ठंडक महसूस होती है और सोजिश में कमी आती है। इसके कुदरती अजज़ा न सिर्फ हाज़िमा बेहतर बनाते हैं बल्कि मिदे के अफ़ाल को भी मुतहर्रिक और सेहतमंद रखते हैं। बाकायदगी से टमाटर का इस्तेमाल मिदे को सेहतमंद रखने और मुख्तलिफ मदुए बीमारियों से बचाव में अहम किरदार अदा करता है। 6. पोटाशियम दिल की धड़कन को नॉर्मल रखने और ब्लड प्रेशर को कंट्रोल करने में मदद देता है। जो लोग ज़्यादा नमक खाते हैं, उनके लिए पोटाशियम की मिक़दार बढ़ाना ख़ास फ़ायदेमंद होता है और टमाटर इसके लिए एक कुदरती ज़रिया है। इसके अलावा टमाटर में शामिल ग़िज़ाई रेशे, फाइबर और लाइकोपीन एलडीएल यानी खराब कोलेस्टेरोल की सतह को कम करने में मदद देते हैं, जिससे दिल के अमराज का खतरा कम हो जाता है। टमाटर खाने से खून की नालियों में जमी हुई चर्बी, प्लेक्स को कम करने में मदद मिलती है। इसकी वजह यह है कि लाइकोपीन खून की नालियों को नरम और लचकदार बनाता है, जिससे दौरान खून बेहतर होता है। इसके नतीजे में शरियानों में रुकावटें कम होती हैं और हार्ट अटैक या स्ट्रोक का खतरा कम हो जाता है। कई तहकीकात से ये साबित हुआ है कि रोज़ाना टमाटर या उसका रस इस्तेमाल करने वाले अफराद में शरियानों की सेहत बेहतर रहती है। मुस्तकिल तौर पर टमाटर का इस्तेमाल दिल की बीमारियों से बचाव में अहम किरदार अदा करता है। लाइकोपीन के अलावा इसमें मौजूद एंटीऑक्सीडेंट्स जिस्म में सोजिश, इन्फ्लेमेशन को कम करते हैं, जो कि दिल की बीमारियों की एक बड़ी वजह है। उसीलिए माहिरीन सेहत दिल की हिफाजत के लिए ताज़ा टमाटर, टमाटर का रस या इससे बनी हुई सेहत बख्श अशिया को अपनी खुराक में शामिल करने की तजवीज़ देते हैं। आज जब दुनिया में मसनूई खानों और प्रोसेस्ड अशिया का रुझान बढ़ रहा है, हमें कुदरत की उन सादा मगर बेहद कीमती निमतों की तरफ वापस आना होगा। टमाटर जैसी आम और सुस्ती सब्जियां हमें याद दिलाती हैं कि असल ताकत सादगी में है। एक सेहतमंद जिस्म, मुतहर्रिक दिमाग और खुशगवार ज़िंदगी के लिए महंगी दुआओं की नहीं, कुदरती ग़िज़ा की ज़रूरत है। हमें चाहिए कि हम अपनी आने वाली नस्लों को भी फ़ितरी ग़िज़ा की अहमियत सिखाएं ताकि वो बीमारियों से बचकर एक मुस्बत और सेहतमंद ज़िंदगी गुजार सकें। टमाटर सिर्फ़ एक सब्ज़ी नहीं, बल्कि एक पैगाम है कि कुदरत ने हमारे इर्द गिर्द शिफा बखेर रखी है, बस हमें उसे पहचानने और अपनाने की ज़रूरत है। अगर आपको ये मालूमात पसंद आएं तो इस वीडियो को लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल को फॉलो करना ना भूलें, ताकि हम आपके लिए मज़ीद ऐसी मुफीद वीडियोज़ लाते रहें। अपना ख्याल रखें, सेहतमंद रहें और कुदरती चीज़ों की कद्र करें। अल्लाह ताला का शक्र अदा करते रहें और हमें हमेशा अपनी दुआओं में याद रखें। शुक्रिया।